जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा अपन छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन ला गणित ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करथौं। संगवारी हो, मैं आज आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 4 के एक ठो टॉपिक है बीजांक, है ना, ओला मैं पढ़ाने वाला हूँ। तो बीजांक के परिभाषा देखथन, ठीक है। तो बीजांक काला बोलथे? किसी संख्या के अंकों का योग एक अंक प्राप्त होने तक किया जाता है, यह प्रक्रिया बीजांक कहलाती है, ठीक है। तो किसी संख्या कहत हे, तो आओ हमन हा कोई भी संख्या ले लेथन, ठीक है। चल मान ले जाए, ये 45 ला ले लेन, ठीक है। तो ये संख्या है और एकर अंक का का है? 5 अउ 4 हवय, है नहीं? तो एकर हमन का करथन? योग कर देथन, 4 अउ 5, ठीक है। तो कतका आइच? 9, ठीक है। तो 45 के बीजांक का हरे? 9, है नहीं? अउ कोई संख्या उठा लो, 457 ले लेथन, ठीक है। तो एकर बीजांक का निकलही? 4 धन 5 धन 7 बराबर कतका हो गए हा? 5 अउ 4 9, 9 अउ 7 16, है ना? तो अभी भी 16 का है? दू अंक में, तो 16 ला अउ तोड़ो, 1 धन 6, अब कतका होई? 7। त देखो, 457 के बीजांक कतका निकलत हे? 7, है नहीं? अउ एको ठो एग्जाम्पल देख लेथन, है नहीं? मान ले जाए, ए मेरा मैं हा 227 ला ले लेथौं, ठीक है। तो 2 धन 2 धन 7, ठीक है। तो कतका हो गए हा? 2 2 4 और 7 4 11, तो 11 इसे लिखाही, 11 अभी भी दू अंक में है, तो 1 धन 1 बराबर 2, ठीक। तो 227 के बीजांक का हरे? एमन जो निकले हे, एमन पूरा एकर बीजांक हरे। काबर? कोई भी संख्या के हमन योग एक अंक प्राप्त होने तक करें, और यही प्रक्रिया का कहलाथे संगवारी हो? बीजांक, ठीक है। संगवारी हो, अब मैं आप मन ला बीजांक के सहायता ले, बीजांक द्वारा जोड़ के जांच कइसे करथे, ये चीज ला बतात हूँ, ठीक है। तो जोड़ के जांच करे बर हमन का करथन? मान ले जाए कोई अंक ले लेथन, ठीक है, 453, ठीक है, अउ हमन ला 158 ला एमा जोड़ना है, ठीक है। तो आओ एला जोड़ के देखथन कतका आवत हे। 53 में 158 जोड़बो तो 8 3 11 की 1, हाथ में आई 1, 5 5 10, 1 11 की 1, हाथ में आई 1, 4 2 6, ठीक है। तो 611 हमन ला मिले है, ठीक है। तो 611 मिलीच, तो देखथन, तो एकर हमन बीजांक निकालथन, ठीक है। तो एकर चल बीजांक निकालथन, का का निकलत हे? एकर ऐसे बीजांक निकालबो तो 4 5 3, ठीक है। अउ एकर जैसे बीजांक निकालबो तो 1 5 8, अउ एकर बीजांक निकालबो तो 6 धन 1 धन 1, ठीक है। तो देखो, ए कतका हो गए? 4 5 9, ठीक है। अउ 4 5 हो गए 9, और 9 3 कतका हो गए? 12। तो एला लिख देता हूँ मैं यहाँ 12, ठीक है। एला देखो जोड़ के, ए कतका आवत हे? 8 5 13, 1 14, ठीक है। और ए कतका आवत हे? 6 2 8, है ना। तो 12 अभी भी दू अंक में है, तो एला फिर से तोड़ो, ठीक है। 14 ला भी अपन मन तोड़थन। अब देखो, ए कतका हो गए? 2 1 3, ए कतका हो गए? 4 1 5, और ए कतका हो गए? 8। अब देखा, ये दोनों ला अगर मैं जोड़हूँ, 5 और 3 ला, तो हो गए 8 और बराबर 8। तो देखो संगवारी हो, ये दोनों चीज के हमन जो जोड़े हन, ओकर बीजांक एकदम बरोबर आ गए। तो इस तरीके से जोड़े के जांच करे जाथे बीजांक द्वारा। संगवारी हो, अब मैं आप मन ला बीजांक के द्वारा घटाना के कैसे जांच करे जाथे, एला मैं आप मन ला बतात हूँ, ठीक है। तो अपन मन कोई भी संख्या ले लेथन, ठीक है, का ले लेथन? मान ले 587 ले लेन, ठीक है। अउ रुको, एला मैं थोड़ा ऊपर में लिखत हूँ, 587 ले लेन, है नहीं? और एमा हमन ला 235 ला घटाना है, ठीक है। एमा एला घटाना है, तो पहली हमन चेक कर लेथन कि घटाए से कतका आवत है उत्तर ह, ठीक है। 7 में 5 गए 2, 8 में 3 गए 5, और 5 में 2 गए तो 3, तो एकर उत्तर आवत है 352, ठीक है। तो आओ एकर चेक करन बीजांक निकाल के। एकर जैसे बीजांक निकालहूँ तो 5 धन 8 धन 7, ठीक है, अउ ये हो जही ऋण में। अब 2 धन 3 धन 5, ठीक है, अउ 3 धन 5 धन 2, ठीक। अब एला जोड़ो, 8 7 15, 5 20, ठीक। अउ एती बर का आवत हे? 5 अउ 3 8 अउ 2 10, ठीक। अउ ये ह 5 अउ 3 8 अउ 2 10, ठीक है। अब एला का करथन अपन मन, 20 ह अभी दूदी संख्या में सब हते, फेर लिखो, 2 धन 0, ठीक है, 1 धन 0 बराबर 1 धन 0। तो अब का होही, ये ह ए मेर बच गे 2 और ए मेर बच गे 1 और ए मेर बच गे 1। तो देखो, ये 2 में यदि ये 1 ला घटाहूँ तो मोर मेर 1 बचही, है नहीं, ये 1 बचिस अउ ए मेर का हवय, 1 हवय, ठीक है। तो देखो, ये दोनों पक्ष का हवय, बराबर हवय। तो इस तरीके से हमन ह बीजांक द्वारा घटाए के जांच करथन। ठीक है संगवारी हो, अगर जो मैं आप मन ला बताएं, अगर समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो और मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।